बुलेटिन जो आगाज़ कंदे मांखे आगाह कयूं त वॾो वज़ीर मुराद अली शाह ठठो टनो मोहम्मद ख़ान ऐं सजावल जे ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जे दौरे ते निकितो आहे। वॾे वज़ीर जो चवणु आहे त ॿोॾि मुतासिरनि जे घरनि ॾांहुं वापसी ताईं सुख सां न वेहंदासीं। इमदादी कार्रवाइनि में का बि कोताही बर्दाश्त न कई वेंदी। वॾे वज़ीर पारां ठठे जे ज़िले इंतिज़ामिया ते मुतासिरनि जा मसइला हल न करण ते कावड़ जो इज़हार बि कयो वियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह कैंपुनि में मरीज़नि खे दवाऊं फ़राहम करण जी हिदायत बि कई। वॾो वज़ीर ठठो सजावल टनो मोहम्मद ख़ान ऐं हैदराबाद जे ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जे दौरनि ते निकितो आहे। वॾे वज़ीर ठठो में ॿोॾि मुतासिरनि जी कैंप जो दौरो कयो। इलाज जी सहूलतूं न मिलण ते जेके शिकायतूं कयूं वयूं ॿोॾि मुतासिरनि तरफ़ां त खाद खुराक समेत सिहत जूं सहूलतूं न पियूं मिलनि। इंतिज़ामिया ते वॾे वज़ीर कावड़ जो इज़हार कयो आहे। वॾे वज़ीर ॿोॾि मुतासिर खे पंहिंजो नंबर बि ॾिनो ऐं खेनि इहो चयो त शाम जो सूरतहाल मालूम कंदो त खेनि राशन मिलियो या न। वॾे वज़ीर कैंपुनि में मरीज़नि खे दवाऊं फ़राहम करण जी बि इंतिज़ामिया खे हिदायत कई आहे। दोदो चांडियो खां तफ़सील मालूम कयूं था। दोदो आगाह कजो, वॾे वज़ीर खे कहिड़नि कहिड़नि इलाइक़नि में कैंप जो दौरो करायो वियो आहे? छा सूरतहाल ॿुधाई वई वॾे वज़ीर खे? जी, वॾो वज़ीर ठठे सजावल ऐं हैदराबाद डिवीज़न जे मुख़्तलिफ़ दौरनि ते ज़िलनि जे दौरनि ते निकिता। वॾे वज़ीर ठठे में गुल दरिया बंदि जेको आहे उन ते जेका सलाह मुतासिरनि जी गुलेल दरिया जेको आहे बंदि उन ते जेका सलाह मुतासिरनि जी कैंप हुई उन दौरो कयो। वॾे वज़ीर जेके उते ॿोॾि मुतासिर हुया उन्हनि सां मुलाक़ात कई। वॾे वज़ीर उन दौरान वॾे वज़ीर खे ॿुधायो वियो त हिते 5 माण्हू जेके आहिनि ॿोॾि मुतासिर उहे फौत थी चुका आहिनि, उनखे सिहत जूं सहूलतूं न मिलियूं आहिनि। जिते वॾे वज़ीर सां हिदायत कई त सिहत सहूलतुनि में का कोताही न कई वञे। वॾे वज़ीर दुख जो इज़हार कयो ऐं सख़्तु कावड़ जो इज़हार कयो, ख़ासि तौर ठठे ज़िले जी इंतिज़ामिया ते। उन सां वॾे वज़ीर DHO जेको ठठो आहे उनखे मोबाइल डिस्पेंसरी क़ाइमु करण जी सख़्ती सां हिदायत कई ऐं मरीज़नि खे दवाऊं जेके आहिनि उहे मुहैया करण जूं हिदायतूं पिणु ॾिनियूं। वॾे वज़ीर उन दौरान जेके ॿोॾि मुतासिर उन खां पुछियो त उन्हनि खे कहिड़ा मसइला आहिनि। जिते उन्हनि चयो त खेनि सभ खां वॾी जेका मुश्किलात आहे उहा मलेरिया स्किन जी आहे। चमड़े जी बीमारियुनि जे करे उहे तमामु घणो परेशान आहिनि। वॾे वज़ीर चयो त केतिरा मरीज़ रोज़ अचनि था। OPD जेका उते क़ाइमु थियली हुई ठठे में, चऊं त 50 मरीज़ रोज़ जेके आहिनि उहे स्किन चमड़े जी बीमारियुनि ऐं ॿियनि सबबनि जे करे अचनि था। वॾे वज़ीर गुलिल मोरी ते बेसिक यूनिट जेको आहे उनजे उते सहूलियतूं ॾियण जी जेका आहे उहा पिणु हिदायत कई। उन खां अॻु में वॾे वज़ीर ठठे जे अंदरि जेका हिकु ॿी मेडिकल कैंप हुई उनजो ॿोॾि मुतासिर कैंप हुई उनजो दौरो कयो। वॾे वज़ीर पीर पठो में मुतासिर जेके कैंप आहे उते बि वियो। वॾे वज़ीर उतां उते मरीज़नि जेके ॿोॾि मुतासिर आहिनि मूंखे पंहिंजी मोबाइल नंबर बि ॾिनो त जेकॾहिं तव्हांजी शाम ताईं मालिकी नथी थिए, राशन नथो मिले त मूंखे इतलाह जेको आहे उहो कयो वञे। वॾे वज़ीर मुख़्तलिफ़ इलाइक़नि दौरान जेको आहे उन मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो जाइज़ो वरितो। हाणे सजावल ऐं ठठो जेको दरिया पुल आहे ऐं उन दरिया जे बंदनि जी जेका सूरतहाल आहे उनजो वॾो वज़ीर जाइज़ो वठे थो। वॾो वज़ीर उन खां पोइ सजावल वेंदो, बदीन शहर में बदीन ज़िले जो न पर बदीन खां पोइ वरी टनो मोहम्मद ख़ान हैदराबाद वेंदो। जी दोदो, वॾे वज़ीर जे हिन दौरे सां गॾु मीडिया जे नुमाइंदा बि मौजूदु आहिनि। अवां बि मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो दौरो कयो पिया। ठठो जी इहा जंहिं कैंप आहे हिते तमामु मुख़्तसिर टेंट्स लॻल आहिनि। अञा कहिड़ा अहिड़ा इलाइक़ा आहिनि जेके बरसातुनि सबबु या दरियाई ॿोॾि जेका आई आहे उन सबबु मुतासिर थिया आहिनि? उन्हनि जे इलाइक़नि ॾांहुं वञण जो बि वॾे वज़ीर जो को इम्कानु आहे? सजावल जे कहिड़नि इलाइक़नि में वॾो वज़ीर दौरो करे सघे थो? अमीर ही जेको दौरो हिन वक़्तु वॾो वज़ीर करे थो, इहो जेको दरिया में जेको चाड़ आयो आहे, कच्चे जे इलाइक़े में जेके माण्हू आहे उहे कच्चे इलाइक़नि में निकिरी दरिया जे वेझो जेके कैंपूं क़ाइमु थियूं उते वेठा आहिनि, उते वॾो वज़ीर वञे थो। पर असुल जेका ख़राब सूरतहाल आहे जिते वॾे वज़ीर जो अञा शेड्यूल न आहे उहा पुराण हाकिलो ढोरनि ऐं LBOD जे करे जेका मीरपुखास खां वठी टंडो जान मोहम्मद, जिगड़ी, कुनरी, सामारो, पंगिरियो, नवकोट ऐं जुडो इन इलाइक़नि में तबाही आई आहे जिते अञा ताईं महलनि में पाणी बीठल आहे। ॻोठनि जा ॻोठ ॿुॾल आहिनि, जुडो शहर ॿुॾल आहे, माण्हू हज़ारे रस्तनि ते वेठल आहिनि। अगरि हक़ीक़ी कैंप उहे आहिनि जिते अगरि वॾो वज़ीर खे इस्लाम वठी वञे असुल मुतासिर उहे आहिनि। उन खां सवाइ कोटली में ठीकु आहे। हक़ीक़ी तबाही त हिन वक़्तु मीरपुर ख़ासि बदीन ऐं इन्हनि इलाइक़नि में आहे जिते न LBOD खे कट हणणु ॾिनो थो वञे न ई उतां पाणी जी सतह में का घटिताई अची सघी आहे। महिरबानी दोदो तफ़सील ॾियण जे लाइ। ख़बर ज़रूर हितां अचां थो अॼु ठठे ज़िले पर जिते वञा पियो हिते मूंखे ख़बर न हुई त मूंखे हिते अचिणो आहे। पाण जेको रस्तो मूंखे टेंट ॿुधायूं
मूं ॾिठा आहिनि कैम्प शिकायत बिल्कुलु आहे उन सां गॾोगॾु माण्हुनि जी जेकी तकलीफ़ आहे न हींअर मूंखे रिकॉर्ड ॾेखारे थो हिननि कुझु मिलियो बि आहे पाण बि चवनि था 15 ॾींहं अॻु में असांखे राशन मिलियो आहे हिते मेडिकल कैंप हिननि खे मूं ॿुधायो कोन हो त हीअ मेडिकल कैंप वारी इहा गाॾी पाण ई बीठी हूंदी मूंखे इतला कोन हो सो कोशिशि कयूं था पिया पर माण्हुनि जी तकलीफ़ तमामु घणी आहे ऐं असां मक़सदु मुंहिंजो इहो आहे त पाण वञा ऐं ॾिसां ऐं उन तकलीफ़ में जेको बि तदारुक थी सघे माण्हुनि जो उहो कजे ॾिसो मुंहिंजो ख़्यालु कई फुट खनि पाणी हिते लथो आहे जिते असां बीठा आहियूं कोठड़ी बराज 6 लख खां हींअर 4.25 लख ते पहुतो आहे 3 लखनि ताईं इहो पाणी इनशाला 2-3 ॾींहंनि में अची वेंदो पोइ वरी ॿियो पाणी जेको एड थिए पोइ एतिरो हलंदो पियो उन में कचे जा ॻोठ निकिरी ईंदा ऐं माण्हुनि जा पर घर सभु तबाह थी वेंदा ॾिसूं पिया साम्हूं बि कुझु जो ॻोठ आहे जेको ॾिसूं पिया था सभु तबाह आहे त हिननि खे वरी रिकंस्ट्रक्ट करणु ऐं हिननि खे माण्हुनि खे पंहिंजे ॻोठनि ताईं वञण जा शेल्टर ॾियणो असांजो कमु असांजी ठटे डिस्ट्रिक्ट जी हेल्थ जेका असां ठेके जे हवाले ॿिनि ऑर्गेनाइज़ेशन जे हवाले कयल आहे असीं तव्हांखे माना हिकिड़ी रिक्वेस्ट था करियूं ख़ुदा रिक्वेस्ट था करियूं त असांखे ठेकेदारी मां कढी तव्हां ई टेक ओवर करियो मां ॾिसां थो हिनखे जेको घटि में घटि असां हेल्थ फैसिलिटी वहाँ पर बहुत सारे सैलाब मुतासिरीन थे वो भी मैंने उसको ऑलरेडी कह दिया मैंने हेल्थ मिनिस्टर साहिबा को भी भेजा है इधर भी मुझे पता चला है कि 5 डेथ्स ये कैंप में बता रहे हैं 5 लोग गुजर गए 5 डेथ्स हुई लेकिन इनको पता ही नहीं था मैंने इस पे इनकी सर्जरिश की है DHO की और कहा है कि पूरी डेटा तो लो और अल्लाह ताला सबको ज़िंदगी दे और मेडिसिन इधर पहुँचाई हैं इन्होंने भी दिखा रहे थे सारी लेकिन हालत ये है कि जो मेडिसिन लेके आए थे वो उनकी ख़त्म हो गई हैं वो आ रही हैं और मैं सिविल अस्पताल का भी